ले आबे वो। आई हो। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले दीदी वो। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले हो दीदी। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले हो दीदी। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले हो दीदी। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले ना। कुमार। हाँ भैया। अतका सुंदर आवाज में हाँ, हाँ। मोर छत्तीसगढ़ महतारी के गाना ला गाते हुए कोन नारी अइसे आत हे? सुनत हस का? सोन के बिहनिया ले चिरैया बोले। कतका सुंदर आवाज में गात आत हे कुमार। अउ कहाँ हे ओकर पता नइ हे। अगर कोई जगह दिख जाही ना, एक काम करबे, सबसे पहिले ओकर नाम ला पूछ के आबे। ते ओला पूछथस भैया? हाँ। ओला तो मैं जानथों जी। अरे? मैं ओला का, मैं तो ओकर नाम ला घलो जानथों। अरे, ओकर नाम ला घलो जानथस? हाँ, काबर वो एकदम हमर खासम खास हे ना। अच्छा, ओकर नाम खास हो गे रे। या, हमन तो बने दिन के संगवारी हन। अच्छा। हाँ। तो ओकर नाम ला ते जानथस? हाँ, मैं ओकर नाम ला जानथों। बता कुमार, ओकर नाम का हे? ओकर नाम ला बताओं भैया? हाँ। ओकर नाम हे हरही। हमर भारत के कोई भी अइसे दई ददा नइ हे, जेकर अपन बाल बच्चा के नाम ला हरही हरहा धरही, अउ ते कथस ओकर नाम हरही हे। त का मैं ठगत नइ हों जी? मैं तोर बात ला नइ पतियाओं। नइ पतियास मोर बात ला। पतियाओं। मोर बात ला नइ पतियास। नइ पतियाओं। अउ वो खुद आके तोला बताही तब ते पतियाबे। अरे अपन जुबान से बताही त कोन नइ पतियाही? जा बता, ओहा काबर ये छत्तीसगढ़ महतारी के गाना ला गाय बर आत हे? अउ का नाम हे? ओला पूछ के आ, वो आके मोला बताही। ते कहाथस ना आके बताही, जल्दी बता, वो आके बताही। वो आके बताही देख। हाँ। अब कहे वो त कहि देंव। ये दे। ए वो बाई। भाई ये करे भैया। ए वो बाई, नइ सुनस का वो? अरे काय भैया, काय गा? बप्पा रे, लंबा एकर आवाज। हमर तो नानचन हे जी। मैं तोला एक ठन बात पूछूं कथों वो। ए भैया, हाँ। काय बात हे तो पूछ ना गा। ते नाराज थोरे होबे? ए भैया, ना तो ते मोला जानस गा, ना तो मैं तोला जानों। अनजान रास्ता में कहीं रास्ता पूछे बर होही या फिर कहीं बात पूछे बर होही। हाँ, ये भी हाँ, नाराज होके का बात हे भैया, बेझिझक पूछ ले गा। त मैं पूछों? पूछ ना गा। हव का वो, ते हरही अस? का? ए भैया। हाँ। ये दे, मैं हा तोला बताए बर बताहूं गा, लेकिन ये मुड़ में पहिया ला बोहे हों ना, हाँ। एला उतार देते, त मोला बताते। अइसे का? हाँ, हाँ, हाँ। हाँ। ले काय भैया, पूछ गा। अउ का वो, ते हरही अस? का केहे? कस का? तो जगह जगह जाके मोर इज्जत लेवाथस, ते कइसे हिसाब से मोला हरही कहाथस, तो बता। मैं ह थोरे कहत हों। त कोन ओला तो सब झन जानत हे। कोन? ते कइसे गोठियाथस गा? मैं हा अभी ये गांव में आए हों, अउ ते मोला कहाथस सबो झन जानथे हरही हे कहिके। कोन किहिस हे ले तो बता। कोन किहिस बताओं? कोन किहिस हे? वही दे डउका लोग ह। वही दे। ई हा रे? ई हा। ई हा? हो। अगर ते सही कहत होबे, त ए लंगोड़वा के मंजल मैं बताहूं। हाँ। अउ अगर ते ठगत होबे ना टूरा, हाँ। तोला उकरेच मंजल बताहूं। ई करा खड़े ना, मैं पूछ के आत हूँ। देख तो कैसे खड़े, कहीं ला नहीं जानो कहूँ ना, देख लिया आदमी ला। ए गा। भैरा है ना तो। आइए गा। या, काय वो? मैं हरी हो गा। सहीच में आके बताए गा, ए गा मैं हरी हो कथे। काय कहे वो? ये दे भैया, मैं हरही हों गा। वो! अरे गलती से तोर दीदी तो तोर नाव हरही धरी दी। तो गली गली जाके कबे ए गा मैं हरही हों, ए गा मैं हरही हों कहिके? देखे, ये ला मैं काय पूछत हों, काय बतात हे, एकर मजा ला नहीं बताऊं, ये इसने में नहीं माने गा, कहाँ है गा तो? मोर दिस तो बड़ा जैसे। ए दादा, बिकट मजा हे दादा। ए, मोला एक ठन बात बता के देख तो गा। निकले तै धरती बोल, बंजारी हो माता, निकले तै धरती बोल, बंजारी हो माता, निकले तै धरती बोल, निकले तै धरती बोल, बंजारी हो माता, निकले तै धरती बोल, बंजारी हो माता, निकले तै धरती बोल। का देवता कोर्रा का? मजा आइस भैया। का रे? मजा आइस। का रे? अभी चलत रहिस ते हा। का चलत रहिस? भैया, चावल में दूध डालने से बनता है खीर, और माईलोगिन के मार खाने से बनता है शरीर। ओए! अब तो मार खवाहूं, अब तो मार खवाहूं ना, तोर शरीर ला बनवात हूं। ए वो! उनस ना पुनस, जानस ना सुनस, कहे झमाझम मारते मारथस वो। उनस ना पुनस, कैसे झमाझम मारत हे कि कहा था? ते कैसे उनस ना पुनस? आज तक मैं तोला देखे नहीं ना, ते मोला नहीं देखे। पहली बार तोर से मिला हों, तो जगह जगह जाके मोला हरही हरही के मोर नाम ला बदनाम करत हस। मैं तोला कब हरही कहे हों? ते तो कहे हस का? कोन कथे वो? तोर संगवारी तो कहिस हे। अरे वही हा तो मोला बताइस कि तोर नाव हरही हे कहिके। ते ओकर नाव धर, तो वो तोर नाव धर, काका ला बतियाबे, काका ला नहीं बतियाबे, तिसने। अरे वो तो मोला बताइस हे, वो तोर नाव हरही हे कहिके। सही में उसने हरे? अरे वही तो मोला बताइस हे। वो या कहिस हे? हाँ। ये भैया, मैं तोला अनजाने अनजाने में मार डारे हों, ते मोला क्षमा करबे। अउ अगर सही कहिस होही ना, त ये ठेमना टूरा के मजा मैं बताहूं। हे ह कति करा हे कथों? ए गा। ओ दे ह का? ओए! मोला कहत हस? तोला कहत हों दई। तो, तो। आ ना। का ये? ये दे सुन, मैं ह तोर बर एक ठन सरप्राइज लाने हूँ। काय सरप्राइज हे? जल्दी बता। आँखी ला मुंदबे तो दूहूँ। अउ आँखी ला उघारे रहे ले बने। वाह। ते मुंदबे तो नहीं मुंदा? मैं मुंदहूँ, मुंदहूँ। हाथ ला मारा भाई। इसने? हाँ। कि ऐसे? वाह। ते उड़बे का? या। ऐसे का? ऐसे? हाँ। हाँ। मुंदे रहिबे। हाव, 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 हाव। नहीं खोलबे। हाव, हाव, हाव। हाँ, रे गड़ौना, ठेमना, ये तेरे सरप्राइज मिली दादा। वाह, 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 सरप्राइज। ओ माँ, ओ माँ। भैया बचा न भैया, बचा, भैया बचा न। ओ मार ना वो। भैया बचा न भैया, भैया। मार ना कोन हे वो? अपन मन दू दी झन हो, पीटत हे हमला। चुप रे। नहीं मारही। दोनों झन आपस में लड़वाबे, दोनों झन का मार नहीं खाबे रे। या। काय? काबर एकदम झमाझम दे देत हव वो? ते मोला का कहे हस ओकर करा जाके? हरही तो यस। रुक। अब्बड़ मार डारे रा। नहीं मारबे। गरम गे। सुन। हरही काला कथे? काला कथे गा? काकरो बियारा में, काकरो खेत के धान में दत जा रथे गाय, ओला हरही गाय कथे। हई? त वो गाय ला काय पहिनथे? काय पहिराथे गा? कन्हो ला खड़पड़ी पहिनथे, कन्हो ला लतका पहिनथे, हाँ। अउ कन्हो ला मंगलसूत्र पहिनथे। ओला मंगलसूत्र कथे? त काय कथे? लतका कथे गा। या लतका कथे। अब मैं देखे हूँ, गांव के दाई दीदी मन ह कोनो हड़िया में पानी आनथे, कोनो हौला में पानी आनथे। हाँ। अउ ते कइसे माईलोगिन अस, अउ वइसे ते काय हराही करे तो घर में भाई, तुंहर घर के मन तोला सौंखे गाड़ी चक्का ल तोर मुड़ में लाद दे हे। ये दई ला कहे गा। त ई ला तो कहे वो। ये दे भैया, ओला साफ साफ पूछते त तोला बतातेंव गा। ये गाड़ी चक्का नहीं होय भैया। त? ये तो हमर धर्म के पहिया ए गा। सुन रे! का कहिस? धर्म के वो पहिया। धर्म के पहिया ए। धर्म के पहिया ला अपन सिर में धारण करके गली गली धर्म के प्रचार करे बर निकले हे। हमर छत्तीसगढ़ महतारी ल पहिली का कहय? का कहय भैया? हमर छत्तीसगढ़ महतारी पहिली सोन के चिड़िया कहय। हाँ। उही ला सोन के बिहनिया ले चिरैया बोले कहा तो छत्तीसगढ़ के महतारी के गुन गात आत रहिस हे। तेला ते हरही कहि दे। धर्म के प्रचार करे बर निकले हे। काय प्रचार करत हे? हमर जो छत्तीसगढ़ पहिली सोन के चिड़िया रहिस, हाँ। त सोन के चिड़िया ला कोन तहस नहस करिस? कोन करिस तहस नहस? ए! बता भैया, मैं ओला ना। ए! काय? कइसे करबे रे? वो जे तहस नहस करिस तेला मैं तहस नहस। ए! सबसे पहिली हमर छत्तीसगढ़ में, हमर भारत देश में कोन आइस? कोन आइस? मुगल मन आइस। अच्छा। अतका संपत्तिवान रहिस मोर भारत माँ हा, अतका धन दौलत से संपूर्ण रहिस, ओकरे सेती सोन के चिड़िया कहात रहिस मोर भारत माँ हा। मुगल मन आइस, सोन के चिड़िया ला तहस नहस करके चल दिन। दोबारा में कोन आइस? अंग्रेज आइस। अंग्रेज मोर भारत माँ ला गुलाम बना दिस। सुनत हस का? अउ गुलाम बना के हीरा मोती सोना चांदी जतका संपत्ति रहिस मोर भारत माँ के, ओला पूरा मोटरी बांध के ले गे। मोर भारत माँ गरीब हो गे। पुराना दाई ददा ले पूछ ले, ओ समय एक समय अइसे रहिस, एक वक्त के भोजन मिलना मुश्किल रहिस, एक समय के भोजन अपन बाल बच्चा ला खिलाए बर बड़ा मुश्किल होत रहिस। लेकिन मोर अभी भारत माँ अतका सशक्त हो गे हे, अतका मजबूत हो गे हे, उही ला कहत हे, हे मोर भारत के दई ददा हो, हे मोर भारत के नर नारी हो, अपन गोद से अइसे एक वीर पुत्र ला जन्म दो अउ एक वीर पुत्री ला जन्म दो, जो मोर भारत माँ के रक्षा करे अउ दुश्मन मोर भारत माँ ला नजर उठा के ना देख सके। उही धर्म के प्रचार करे बर निकले हे। अउ सुनत हस का? हाँ। एक आय, इही अशोक चक्र हे, इही मोर भारत माँ के तिरंगा में लहरात हे मोर भाई। एकर 24 तिल्ली हे अउ 24 तिल्ली में दिया प्रकाशमान हे। अउ प्रकाश माने का होथे? ज्ञान। ज्ञान। मोर भारत के दई ददा ल एक ज्ञान देना चाहत हे, हे मोर भारत के दई ददा हो, हम एक मुट्ठी में बन जान, हम भाईचारा से जिंदगी जियन। जब हम एक मुट्ठी में बन जबो, अइसे कोई दुनिया, कोई ताकत नइ हे जो मोर भारत माँ ला कोई बुरी नजर उठा के देखे करके। उही धर्म के प्रचार करे बर निकले हे मोर भाई। तेला ते हरही कह दे, ओकर अपमान कर दे, माफी मांग। ए भैया, मैं बहुत बड़े गलती कर डारे हंव, अब एला मैं माफी मांगहूं। ए दीदी। काय गा? मैं जाने अनजाने में तोला उल्टा सीधा कहि डारे हंव दीदी, ते मोला क्षमा करबे ना? ये दे भैया, कोई आदमी ह जानबूझ के गलती नइ करे गा, गलती हमेशा अनजाने में ही होथे। का होइस तोला अइसे होगे त? मैं ह रस्ता में तुमन ला भेंट डारे हंव भैया, मैं ह माता रानी के पूजा करे बर जात रहे हंव गा। ते माता रानी के पूजा करे जात हस वो? हाँ। त हमू मन ला संग में लेग जा दीदी। तहू मन जाबो कथो गा भैया। ते पूजा ला करबे त कम से कम हमन घंटी अउ प्रसाद ला बांट देबो। ले भैया, का होही? एक झन जात रहे हंव, एक ले भले तीन हो जाही। ले चलो जाबो। चलो जाबो। चांदी माले मुकुट सवारे, सागर धोए पग धूर। चांदी माले मुकुट सवारे, सागर धोए पग धूर। चांदी माले मुकुट सवारे, सागर धोए पग धूर। चांद हिमालय मुकुट सवारे, सागर धोए पग धूर। संझा के बेरिया, संझा के बेरिया ला का कह बहिनी, लाल कमल कस फूल, लाल कमल कस फूल, लाल कमल कस फूल। अउ सुनत हस भैया? हाँ। अंगना म वो भारत माता के सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। अंगना म वो भारत माता के सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। अंगना म वो भारत माता के सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।